जिंद मेरी बाह्र, पर भटकदी रूह् उत्थै गै ऐ। लोक पुछदे, मिट्टी ते भाशा तेरी तुकी केह् दिंदी ऐ? इन्ना हिरख एह्दे कन्नै तुकी की ऐ? अपने देसै दा प्रचार इन्ना भला की ऐ? केह् गलां, हिरखै दी टीस जे नेईं उठदी ऐ। जिंद मेरी बाह्र, पर रूह् उत्थै गै कुतै भटकदी ऐ। हीर रांझे, सोह्नी महिबाल आंगर मेरी बी इस मिट्टी दी हिरख दी क्हानी ऐ। देआरे दे बूह्टे चित्त मेरा ठंडी करी दिंदे न। चन्हाब दा छल-छल बगदा पानी रूह् मेरी गी रमान दिंदा ऐ। त्रिकुटा दियां पवित्र प्हाड़ियां आस्था मेरे च नमीं जगांदियां न। पद्मा सचदेव, दीनू भाई पंत दी कलम ने मेरे इस इश्क दी लोऽ बक्खरी गै लाई ऐ। में केह् गलां, रूहानी जेहा किश मंजर इ'नें चीड़ें दे बूह्टें दा ऐ। बड़ा पवित्र मेरे देसै दा एह् शलैपा ऐ। शमान च उं'दे लम्मे-लम्मे प्हाड़ न, निक्के-निक्के घर ते बड्डे-बड्डे चित्त। बड़े गै सिद्धे हिरख भरोचे माह्नू इत्थै न। ना सिक्ख समझदे, ना हिंदू मुसलमान। जान पर खेढियै दे इक दूए दा साथ। मखीर मिट्ठी बोल्ली मेरे देसै दी, मखीर मिट्ठे माह्नू मेरे देसै दे। में केह् गलां, केह् दिंदी ऐ मेरे देसै दी मिट्टी। जिंद इत्थै ते रूह् उत्थै कुतै भटकदी ऐ।